अमर आज तांई कोई होयो कोनी, अमर वासना है। संतां रो नाम तो अजर और अमर है। हाँ। संत भीखाराम जी रो नाम अजर और अमर है। गावे भीखो सिद्धां रो दास। ओ नाम तो अमर हो गयो है। मरणो तो इने ही केवे है जको लारे याद करे। एड़े संतां रा, एड़ी सत्संग रे मायने, एड़े महापुरुषां री खन्ने बैठणे हूँ आप तिरे और ने तारे एड़ा संत महापुरुष बहुत कम होया करे। तो संतां री महिमा तो अलग ही है। बस हाजरी है संतां रे चरणां रे मायने। और जितना भी आज कलाकार बंधु है, संतां रा शिष्य है, और जितना भी बजावण आला पधारियोड़ा है, सब संतां रा प्रेमी और संतां ने याद करता थका देखो है। तार जी गुरु कृपा साउंड आला, जय हो। वाह तार जी। देवन के गुरुदेव हो, आप बड़े जगदीश। बेड़ी भवजल बीच में गुरु तारे बिसवा बीस। सतगुरु जी जिनका नाम है, सतगुरु जी जिनका नाम है, जिनका घट के भीतर धाम है। ऐसे दीन दयाल को मेरा कोटिस कोटिस प्रणाम है। सतगुरु जिनका नाम है, जिनका घट के भीतर धाम है, ऐसे दीन दयाल का मेरा कोटि कोटि प्रणाम है। एड़े महापुरुषां ने, एड़े संतां ने और एड़े महापुरुषां ने कोटि कोटि प्रणाम है, जो संसार में आज बांरी वासना है, आपां नाम ले सकां। कबीरदास जी महाराज कह दिया कि मरना मरना सब करे, मरना जाणे ना कोई। मरूं मरूं तो हगळा ही करे, मरनो एक ही को चावे। और मरनो भी नहीं कहे जिनकी अंत समय जो सही निकल जावे तो यां सोच लेनो जन्म सफल हो जावे। तो संत तो बहुत ही महापुरुष हा और गुरु महिमा रो भजन है। ज्यादा एवरेज दूं कोनी, कलाकार बंधु ज्यादा बैठा है। हाँ। जोधपुर दरबार राजा मान सिंह जी बड़ा महापुरुष संत होया और गुरु महिमा री बाणी मान फरमावे। अरे मन करे मनवार हे पिलायो रे। हरि मन करे मनवार पिलायो रे। जियो तार जी, जियो। हे सतगुरा रे म्हाने प्रेम प्यालो पाजो रे। मन करे मनवार दाता, अरे। तो मारो सब जग झूठो रे। ए जी कुटुंब कबीलो मारो सब जग झूठो रे। माने सतगुरु साचो समझायो रे। माने जिने गुरु साचो समझायो रे। दयालु रे माने हरि रस पाजो रे। कर्म मार दाता, हरे कर्म मार दाता रे। माने कर्म माने हरि रस पाजो रे। अरे आऊं नहीं जाऊं जग में, जन्म ना मरूं मैं। अरे आऊं नहीं जाऊं जग में, जन्म ना मरूं मैं। अरे अमरापुर रो मारगियो दिखायो रे। माने अमरापुर रो मारगियो दिखायो रे। दयालु रे माने हरि रस पाजो रे। मन करी मनवार दाता, हे जी कर मनवार बिना जो रे। हे दयालु रे माने हरि रस पाजो रे। माने कर मनवार बिना जो रे। दयालु रे माने हरि रस पाजो रे। सतगुरु माने हरे 68 तीरथ मारे गुरासा रे शरणे। ओ 68 तीरथ मारे गुरासा रे शरणे। मैं तो गीता गंगा ज्ञान नावण नाजो रे। मैं तो गीता गंगा ज्ञान नावण नाजो रे। दयालु रे माने हरि रस पाजो रे। माने कर मनवार दाता, कर मनवार दिलाजो रे। हे दयालु रे माने हरि रस पाजो रे। माने कर मनवार दाता, ओ कर मनवार दिलाजो रे। दयालु रे माने हरि रस पाजो रे। सतगुरु माने रे प्यारो। हरे देवनाथ गुरु सामर्थ मिलिया, हे जी देवनाथ गुरु। बड़े बड़े भाव जयकार लगाया। बोले सतगुरु दीन दयाल की, बोलो मात पिता गुरुदेव की, बोलो हरिद्वार गंगा मैया की, बोलो सर्वव्यापक आत्मा की, गुरु सेन जी महाराज की। जय हो, जय हो। जियो, जियो। आ है ऊंडी जय। जिण धरती रा ऊंडा नीर। हाँ, जठे रो ऊंडो पाणी हुवे नी, जठे री जय ही ऊंडी हुवे भलो, अर लंबी हुवे। जय पहलड़ा बडेरा बोलता नी, लंबी जय बोलता। अर घणी भाव हुणी थी, हाँ, जय बोली। हमें तो खाली ई फॉर्मेलिटी पूरी करे, ज्यादा करे जणे जय हो। ये तो कर पण और मांय मांय छोड़ दे। आई भाई भरोसो है। ओ विश्वास कम ही है। सास है, सास रो कांई आस है, इरो कांई आस कोनी। बस ठीक है, धाको दिखे जिते ठीक है रे, और निकल जिया जणा वापस वा, कोई काम रो ही कोनी तो। कर मनवार पिलायो गुरासा म्हाने प्रेम प्यालो पायो। असंग जुगां री नींद उड़ाई, जुगों जुग री जिकी 84 आली नींद है, बीं मांऊं उड़ावण वास्ते एक आ सत्संगी संत महात्मा बताई है कि आ ई है और कुछ नहीं। इणरे मायने बैठे संत महापुरुषां री महिमा सुणे, सुण पणार ग्रहण करे और ग्रहण कर पणार विचार करे, जणे कीं न कीं मिले। ज्ञानी के पास ज्ञानी बैठे करे ज्ञान की बात, मूर्ख के पास मूर्ख बैठे तो क्या मुखीर क्या। हाँ, विचार है संत महात्मा के, असंग जुगां री नींद उड़ाई म्हाने, सूतोड़ा ने आय जगाया गुरासा म्हाने, कर मनवार प्रेम प्यालो पायो। कुटुंब कबीलो म्हारो सब झूठो अर सतगुरु साचो समझायो रे गुरासा म्हाने, कर मनवार प्रेम प्यालो पायो। मात पिता त्रिया सुत बिरंगी रे स्वार्थ के है संगी। ऐ सब स्वार्थ हुवे, सास हुवे जिते आस राखे। सास निकल जिया नी, घणी दिन हूँ जण बडेरा और गांव वाला और पाड़ोसी हगळा के हम बेड़ा फुर्ती राखो, दिन बदल ना लो। अरे तो बेटा 70 बरस घर खटिया, रात रात घटे कोनी बण कोनी क्या? सास निकल गई और आस मिट गई। सास तक आसो, सास आस करे, सास गयो के काढ़ो, काढ़ो, धरती को धन कमाई लियो, पण नीचे ले सनातन में बांधे काठो। अड़ोस पड़ोस बुलाई लिया, कोई ना केवे नर हो तो ठाडो, ठेठ मसाण पहुंचा दियो, रे जेवे जान चलियो जावे लाडो। सास है जिते आस है, और सास रे निकलने रे बाद में कोई ने आस कोनी। सासो सास सुमरण करना है जण तो बा बात है, सबां ने लागू है, चाहे गावण आला होवे, चाहे श्रोता गण होवे, सबां ने। गावण आला कहीं ऊंचा बैठ रहे हैं, हाली लागू है बाने। हाँ। आऊं नहीं जाऊं जग में, जन्मूं ना मरूं, म्हाने अमरापुर रो मार्ग बतायो रे गुरासा म्हाने, कर मनवार प्रेम प्यालो। जन्म और मरण रहित है तो सत्संग है। इरे मायने बैठे जन्म मरण लारो छूट जाने, जन्म गया तो मरना बाकी है, मर गए तो जन्मना बाकी है बस। 68 तीरथ म्हारे गुरासा रे शरणे, मैं गीता गंगा ज्ञान नावण नायो रे गुरासा म्हाने, कर मनवार प्रेम प्यालो पायो रे। देवनाथ गुरु सामरथ मिलिया, राजा मान यूं जस गायो रे गुरासा म्हाने, कर मनवार प्रेम प्यालो पायो। बोले सतगुरु दीन दयाल की, मात पिता गुरुदेव की जय हो। एक छोटो सो भजन और सुणा दूं।